और चुनाव जितला के बाद ओहे मानव दानव बन जाले। वाह, हमार बेटा अभी ने कुछो ना कहलस, एकरा बावजूद तू हमरा बंगला पे आके खुदे ढिढोरा पीटत बाड़ू। के बाड़ूस तू? का नाम है तोहार? चांदनी नाम है हमार। सब केहू कितना इज्जत से राउर नाम लेविलन, और राउर बेटा राउर इज्जत के माटी में मिला रहल बा। तनी एकरा के समझाई कि आजकल के पढ़ल लिखल लड़की हिम्मत वाली हो गइल बा, आपन हिफाजत खुद कर सकेलन। केहू दिन पासा पलट गइल ना तो राउर केहू के मुंह दिखावे के लायक न रह जाइब। चंदन, तू हमरा नाम पर कॉलेज में लफुआगिरी करेला? कान खोल के तू एगो बात सुन ल, बिहान जाके अगर तू लड़की से माफी न मंगला तो बिहान से तोहार कॉलेज जाई बंद। याद रखियो, बिहान मतलब बिहान। बाबा बाबा ई देखा रोशनी दीदी का फोन आइल बा। हाँ, इला बात करी। हेलो। हाँ बाबा प्रणाम, का हाल चाल बा? हमरा तो तोरा बिना सब सुनो सुनो लगता रे बेटी। लेकिन तू ठीक बाड़ा ना? पढ़ाई में मन लगता ना? एकदम फर्स्ट क्लास चल रहा बा बाबा। हमरा यहाँ पे एगो दीदी मिल गई बाड़ी जे हमर बहुत ख्याल रखेली, खाना बना के खिलावेली, पढ़ावेली, बहुत मानेली। हाँ बहुत बढ़िया। वो जरूर कोनो न कोनो संस्कारी परिवार के बेटी होई, बुझलू? एक काम करिए बेटी, ओकरा ना हमारा आशीर्वाद दे दिया। बोलिए कि तोहर दादाजी ओकरा आशीर्वाद भेजले है, आ ओकरा तंग उंग मत करिए, ठीक ना? अच्छा बाबा ठीक बा, हम रखा तनी। हमरा कॉलेज जाके देर होका था, सबके हमरा प्रणाम बोल दिया। रोशनी, हाँ दीदी। तुम्हारे घर में के बा? बाबा, पापा, मम्मी और एगो छोट भाई बा। दीदी रउआ घर में के बा? हमरा घरे जे भी रहल, प्रेम के चक्कर में सारा रिश्ता नाता छूट गई। वैसे हमरा घर में बाबा, पापा, मम्मी, चाचा चाची और हमारी छोट बहन रेशु और छोट भाई बबलू। अरे तोहर आंख में आंसू? हमारे कोनो बात बुरा लागल का? असरा छोड़ के कॉलेज जाके मन नहीं करत। अरे जाजा, ना तो ज्यादा लाड़ प्यार में बिगड़ जेबू और तोहर घर वाला कही है कि चांदी तोहरा के बिगाड़ देलस। जल्दी जाओ, जल्दी जाके आ जाओ। ठीक बा दीदी। हाँ, आई लव यू। अरे वाह, इतना प्यार। डॉक्टर बन गई का? दीदी डॉक्टर तो आज नकल बनिए जाई। अच्छा एक बात बतावा, जब तू लफुआ प्रेम के चक्कर में पड़ल रहू तब तोर बियाह ठीक भइल रहे ना? ओ छोड़, तोहरा के मालूम बा आज चंदन के पिताजी विधायक जी के फोन आइल रहे। अच्छा, और मालूम बा वो का कहलस? का? वो तोहरा के आपन घर के बहू बनावे चाहता रे। और वो तोहरा के हमार बहन भी समझत रहलन। दीदी तो हम तो तोहर बहन है। अगर तू हमार बहन रहतो ना तो हम तोहार ब्याह चंदन से करा देती। विधायक जी बहुत इज्जतदार इंसान हवन। वो चंदन लफुआ लोगन के साथ मिलके आवारा हो गइल बा। अरे ना दीदी, वो दिन के बाद तो वो सुधर गइल बा। सारा आवारा गर्दी छोड़ के कॉलेज के सारा करप्शन खुद ही हटावता और दिन रात पढ़ाई करता। अच्छा, इतना तारीफ? कहीं तोहरा के ओकरा से प्यार तो ना हो गइल? दीदी हम यहाँ पढ़ाई करे आइल बनी। हाँ, तब पढ़ाई में ध्यान दो। हमरा के देखा, ये प्यार के चक्कर में हम अपन जिंदगी बर्बाद कर देले बानी। और वो भूल हमरा के आज तक आपन बाबुल की गलियन से